पहाड़ में तो पूरा चाय श्रमिक मन ही एकजुट हुई के 16% बोनस कर खिलाफ में जोरदार आंदोलन करत है ही, लेकिन अब धीरे धीरे ये विरोध प्रदर्शन और 16% बोनस कर खिलाफ में तराई और डुवस कर लगभग बहुते बगान मन प्रदर्शन में उतर रहा है। एह लखे मेटली प्रखंड कर नगेसरी चाय बगान में पीबीसीएमएस यानी कि पश्चिम बंगाल चा मजदूर संगठन कर द्वारा गेट मीटिंग करल गेलक। चा बगान का श्रमिक मन भी अब बीते 2 दिन से 9% बोनस मिले कर विरोध में आधा बोनस तो आधा काम कर नारा लगाते हुए जोरदार आंदोलन करत हैं। देखो पूरा रिपोर्ट। सब कुछ लगे। मैं बगानी का हमने 16% मैंने पूरा पूरा लगे एकदम। टाइम नहीं लगे, हमने का खाता पत्र नहीं लेके जाए वाले भाई। और जो तलब है, हमने का तलब भी 70 स्टाफ का तलब वो टाइम टू टाइम सब। जे हमार बोनस के विषय लेके रही रही मीटिंग और बोनस हमने करते इसने और बगान में 16%, हमार 9% के हमार लेबर मन 4 घंटा ही काम कर पाता है। कल आधा बोनस तो आधा काम, ठीक है, 4 घंटा करता है। हमार जितना मैनेजर आए, बाबू मन आए, उमन कहन कि नहीं, 4 घंटा काहे काम करवा, तो पूरा करे पड़े। तो जे पूरा करवे से हमने के पैसा देवी, बोनस के पूरा बढ़ाई देवी, हमार पेमेंट सेवन जे भी बकाया ड्यूज में है सेवन सबके देवी। वही के हमने आज मीटिंग रख रही। कितना परसेंट बोनस? हमने के 9% बोनस कर रहे हैं। तो दूसरा बागान में 16 और यहाँ 9 काले? अब का जे हमने शायद हमारे बगान में उसन माने जैसे हमने के देखली बेनिफिट तो अच्छे हुई, अच्छे पते तोड़ के दे हमारे लेबर बन, लेकिन काजुन अगर हमारे ऊपर माहौल के जे नेता मन 9% काले कर दे, काजुन उमन आधा परसेंट के उमन ले गेले और लेबर मन इतने छोड़ दे, इमन तो बुढ़बा का है, बगान के आदमी के छोड़ दे शायद। तोरा के नाम? हमार नाम बंधु राव।